काला घग्गरा पाई के धोबन पानियै च चली ऐ। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत अस धोबनी पर सुना करदे हे, एह्दे च मती सारी सिक्ख मत ऐ। अगर नार जेह्ड़ी ऐ कंत दी गल्ल मन्नै ते कदें बी कुछ ओह्दे पर बुरा निं होई सकदा। इक एह् जेह्ड़ी धोबन नार ऐ, अपने कंत दी गल्ल नेईं मन्ननी ऐ। जिसलै ओह् पानी गै जंदी ऐ ते राजें दा डेरा जिसलै औंदा ते उसी ओह् चुक्कियै लेई जंदे ते ओह्दे कन्नै करने आं ते कंत दी गल्लां मन्ननी चाहिदियां जां नेईं। केह् नांऽ जी थुआढ़ा? कमलेश। कमलेश जी जां कलेश जी? जो समझी लैओ। अजें उ'आं कलेश निं ऐ, कमलेश गै र'वै ते चंगी गल्ल ऐ। इक गल्ल, जि'यां गीता दे बिच बोल आवा करदे हे, कंत दी गल्ल नेईं मन्नने करी धोबन पर बड़ा अत्याचार होआ और खीर च उसी अपने प्राणें दी, ओह् बी प्राण देइयै ते रुढ़दे दरेआ च औना पेआ। अज्ज बथेरे कंत समझांदे न अपनी लाड़ियें गी, नारें गी, पर ओह् उं'दे कोला ज्यादा अवाचार होई जंदियां, जोर पर होई जंदियां, अपने कंत दी गल्ल निं मनदियां। आखदी, "जो कुछ गल्ल ऐ, मेरी मनोनी चाहिदी ऐ।" क्या मन्ननी चाहिदी जां अपनी गै मनानी चाहिदी? नेईं, दोनें दी मन्ननी चाहिदी, अपनी बी करनी चाहिदी, सस्सू दी बी मन्ननी चाहिदी, घर चलाने आस्तै सब कुछ करना चाहिदा। एह् निं ना, अपनी निं ना सिरा चाढ़नी चाहिदी। सस्स सौह्रे दी मन्ननी चाहिदी, बड्डे होंदे न ओह्, बजुर्ग होंदे न, ओह् उं'दा फर्ज ऐ, उ'नें शुरू कोला अपना बच्चे छोटे छोटे पाले दे होंदे न। उं'दी, नूहें दी बी फर्ज ऐ कि हां, भी ओह् आखन तां उ'नें समझना चाहिदा, बड्डे न, उं'दा सेवा करना उं'दा पूरा फर्ज ऐ। पर अज्जकल नूहां ते आखदियां भई अस पढ़ी लिखी दियां, अस ज्यादा समझदार आं। परानियां सस्सरियां ते इ'यां पराने कुआट न, इ'नेंगी गल्ल करने दा तरीका निं औंदा, गल्ला गल्ला पर टोकदियां न। ठीक ऐ, ओह् टोकदियां तां कोई टोकङन तां ठीक गल्ला परा टोकङन। उ'नें पता भला इ'नेंगी इन्नी समझ निं ऐ गै। ओह् कोई बी गल्ल आखङन तां ठीक गै आखङन, गलत कदें निं आखङन। ओह् मगर अज्जकल जनरेशन गै इ'यै लेई, शुरू च गै बच्चे निक्के निक्के होंदे, ओह् मां प्यो दी निं सुनदे। हून साढ़े गै बच्चे न छोटे छोटे, मासा हारी गल्ल, कम्म दस्सो, नेईं करदे। एह् शुरू च गै जैह्र ऐ ते अज्ज फ्ही जे बड्डे होंदे तां ते बधदे जंदा। एह् कोई जनरेशन गै ऐसी ऐ, नेईं सुनदे मां प्यो दी। इक गल्ल होर खास करियै बड़े बारी में पुच्छने दी कोशश करना, पर जेह्ड़ा बच्चा, जि'यां अज्ज थुआढ़े अग्गें बी रौह्न निं दिंदियां, ओह् सच्च ऐ। ओह् ते स्हेई गल्ल ऐ। अज्जकल हक्क आखदियां भई में बगाना घर छड्डी आई दी आं। कमरा बी मल्ली लेदा होंदा, सिर्फ इक कमी होंदी, इक जड़ंग भखाने दी, निक्का हारा कुंडे खड़काए निं ते चु'ल्ला पैह्ले बाली लैंदी ऐ। क्या उस मां-प्यो गी छड्डना चाहिदा जिस मां-प्यो ने तुहानू जन्म कोला लेइयै ते इक अच्छे पैरें पर खड़ोने तगर, विधि बन्ने लाने तगर, क्या उ'नें भुल्ली जाना चाहिदा? नेईं भुल्लना चाहिदा उ'नें, उ'नें कदें निं भुल्लना चाहिदा, क्योंकि अज्ज अस बी बच्चे आह्ले आं, सानूं पता कि किन्नी मुश्कल होंदी ऐ इक बच्चे गी पालने आस्तै। शुरू आस्तै मां-प्यो अपनी जान तक देई ओड़दे न, फिर एह् कम्म उ'नें नेईं करना चाहिदा। क्योंकि मां-प्यो कदें निं चाह्ङन भई साढ़े बच्चे गी, कि साढ़े बच्चे गी, अगर उ'नेंगी मासा बी दर्द होऐ तां मां-प्यो दौड़ियै औङन। वास्तै अज्जकल तवीत बी चले दे न, सुनेआ कोई? चले दे न। जंत्र। चले भाई, असें बी सुनेआ चले दे न। गे हैनी कदें। गे हैनी। उ'आं सौखा लाज ऐ ओह्का। रपेऽ खसमा दे खर्चने। में ते एह् हैनी सोचदी, क्योंकि एह् सब झूठ ऐ, कोई ऐसा कुछ निं है गै। पर उस तवीज दा फार्मूला मेरे कोल बी है इक पेदा। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ कि अज्जकल अगर घरा गी सुखी रक्खना ते केईं बाबे नजारे लै करदे, क्योंकि उ'नें रपेऽ आवा करदे, तबीत बनाइयै दिंदे न। आखदे भई जिसलै बी सस्स बोलै ते नूंहां गी आखदे भई दंदे थल्लै रक्खी लैआं जोरियै ते मूंह निं खोह्लेआं, दंद दबाइयै रक्खना घोटियै। ते जिसलै कुतै नूंह् बोलै ते सस्सू गी देई ओड़ना इक तबीत, आखना भई दंद घोटियै मीटियै रक्खेआं, खोह्लेआं निं मूंह। बड्डा लाज ओह्दा एह् ऐ कि जिसलै दौनें दंद बंद रौह्ङन ते लड़ाई गै निं घरा च होग। ते ओह् तबीत बनाने आह्ले बी रपेऽ जेह्ड़े खीसे भरोए दे रौह्ङन ते रपेऽ जाने कोह्दे? घरा दा जेह्ड़ा कंत ऐ, मां दा पुत्तर ऐ ते नार दा कंत ऐ, रपेऽ खीसे ओह्दे जाने। जे अगर दोऐ सोची लैन, आपूं बिच्चें खुश रौह्न, ते रपेऽ उस पुत्तरा दे बी बची सकदे, उस खसम दे बी बनी सकदे, जिन्न घर चलाना ऐ।